अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे कोट लखपत जो कैदी भाङो ॿियो, जेल डायरी। लेखक रसूल बख्श पलीजो। किस्त 45। फजर वेलो 11/11/1982 ईस्वी। सितम याद आए न गम याद आए, हमें तो करम ही करम याद आए। शहर सबा में शांति हीरानद, हमीद लखनवी जो कलाम पई गाए। अॼु जहिड़ो अॻु कोन ॻायाई, अलाए किथे लिकी वेठी हुई। हाणे जान निसार अख्तर जो मशहूर गज़ल, हमसे भागा न करो दूर गज़ालों की तरह, हमने चाहा है तुझे चाहने वालों की तरह। घनश्याम दास बि अॼु चोट चढ़ियो बीठो आहे, कुझु कमु कयमि पांधी न आयो। 13/11/1982 ईस्वी। लाहौर तां नसीम बेगम सुबुह खां वॾा मसइला खणियो वेठी आहे। अगर तू इत्तफाकन मिल भी जाए, तेरे फुरकत के सद में कम न होंगे। दिलों की रंजिशें बढ़ती रहेंगी, अगर कुछ मशवरे बाहम न होंगे। उथी का कम जी करियां। 19/11/1982 ईस्वी। 5 ॾींहं डायरी कान लिखी अथमि। उन विच में कम थी विया आहिनि। बर्ज़नेफ मोकिलायो, आंद्रोपोफ आयो, मास्को में राजगर थिया। चीन ऐं रूस जे विच में ऐं रूस ऐं पाकिस्तान जे विच में कचहरियूं थियूं। आंद्रोपोफ हांग हवा खे खणी छातीअ सां लाथो। ज़िया खे बि ॾाढा कुर्ब ॾिनई। ज़िया ईंदे अची नेकियुनि में पियो, चए मुंहिंजी इज़त अफ़ज़ाई थी रूस में। चीन रूस जे विच में छिकताण घटाइण जी वाट ते विख अॻभरी थी। अफ़गानिस्तान जे मसइले जे हल लाइ बि हालतूं कुझु बहितर थियूं। अञा पंधु परे आहे, वॾा मामला ऐं वॾा मल आहिनि। उस्ताद बड़े ग़ुलाम अली ख़ान जी तयारीअ वारो कमु आहे। खीर पहरनि ते ॼमंदो, पर मामिलो काफ़ी अॻु भरो थियो। रूसियुनि फ़ौजी लीडरनि जी कॉन्फ्रेंस में ब्रज़नेफ जे आख़िरी ॾींहंनि में ई खड़को छड़को करणु शुरू कयो हो। अमेरिका जी टेड़ी ऐं आकड़ मां कथ ते पिया आहिनि। उन करे आंद्रोपोफ बि अमुन जी हिफ़ाज़त जी दस्तूरी अंजाम सां गॾु साम्राजी हमिलो कंदड़नि खे सख़्तु सेखत ॾियण जी बि ॻाल्हि कई। असां वारो फ़ौजी टोलो बि भाए त हिंदुस्तान ऐं रूस मां ॾेई वठी जिंद छॾाए, डपु ड्राव लाहे, मुल्क अंदरि कब्ज़ो मज़बूत ऐं सख़्तु करे, कांब कढी मुल्क ते वेही राज करियूं ऐं जावा करियूं। उभरंदे ऐं उतर पासे टंग आजी करे अरब डिक्टेटरशिपनि जा चौकीदार थी खाउनि खरबें रुपया वठी ऐश इशरतूं करियूं। ईरान वारे साम्राजी दलाल ऐं चौकीदार डिक्टेटरशिप जी जाइ ही था भरणु घुरनि। पर हर पुराणे मसइले जो हल नवां मसइला ॼणे थो। हिंदुस्तान सां तालुकात मामूल ते आणिबा त हिंदुस्तान जा जमूरियत पसंद मज़हब खे सियासत में हथियो करे इस्तेमालु न करणु ॾियणु ऐं अंधी मंडी नाले मातर सरमाएदार सोशलिज़म जा ख़्याल बि हिते फहिलबा। अफ़गानिस्तान में छिकताण ख़तमु थींदी त अफ़गान इनक़लाब मुस्तहकम थींदो ऐं उनजो इख़लाक़ी असरु वधंदो। रूस, चीन ऐं भारत में छिकताण घटि बि त हिन इलाइक़े में साम्राज ऐं रुजत परस्तीअ जे मुंहं ते वॾो मोचड़ो लॻी वेंदो। बकोर आलम शाह जे फे ते लत अची वेंदी। आलमी ताक़त जो तवाज़ुन कुझु न कुझु बदिलबो। उन सॼे किसे जा पाकिस्तान जे अंदरूनी सियासत ऐं तबक़ाती ताक़त जे तवाज़ुन ते लाज़मी तरह असर पवंदा। जीअं ई सम्झनि था त भारत ऐं रूस जे वात ते हथु रखी पोइ खावड़े वताया खाव वारो कमु कंदासूं, सो मुश्किल थींदो। राति ख़ैरनि सां टीवी मोटी आई, पर चरी कीअं चए वेरां वेर वध। अॻे आवाज़ु सफ़ा हो, हाणे आवाज़ु जहिड़ो फाटल धोल जो। राति मज़ो ई कोन आयो। घणी ॻाल्हि ॿोल्हि हुई एशियाई रांदियुनि जी, जे अॼु 2-3 कलाकनि खां पोइ शुरू थियण वारियूं आहिनि। रांदीगरनि जूं तयारियूं ॾेखारियाऊं, हिंदुस्तानी रांदीगराणियूं बि ॾेखारियाऊं। पल था पिया हयाऊं, मुंहं ते रुक चढ़िया पिया हुअनि। ॿिए हिकिड़े प्रोग्राम में जो नौजवाननि लाइ हो, तंहिं में हिकिड़ी 16-17 सालनि जी छोकिरीअ जो तारुफ़ करायाऊं। सांवरी क़बूल सूरत, कद जी पूरी पुनी, ॿार थिए लॻी। फिकी बि पए थी, कंहिं कंहिं महिल थोरो मुर्की बि थिए। मुर्कण महिल हया विचां गलनि में खॾूं थिए पियसि। आमरवाजी घरेलू क़िस्म जी सादी सूदी बहराड़ीअ जी नींगिरी। पोइ ॾेखारियाऊं संदसि ॿिला। ही ॿिलो जोडो में नंबर खण जो, ही पलथी बाज़ीअ में, ही लांग जंप में 2 नंबर पंजाब में, ही ॻाइण में 2 नंबर पंजाब जे शागिर्दियाणनि में। आख़िर में
ही पैराट्रोप चटा भेटीअ में नंबर खणण जो बिलो। पैराट्रोप उहे हवाई फ़ौजूं आहिनि जिन खे दुश्मन जे पुठ में हंगामी ऐं तेज़ कारवायुनि लाइ लाथो वेंदो आहे। ही सादी सूदी ॻोठाणी छोकिरी हवाई जहाज़नि मां टपा ॾेई फ़ौजी कारवायूं करण जे मुक़ाबले में नंबर खटी आई हुई। बाक़ाइदे फ़ौजी तरबियतगाह में हुई। वर्दी जेका मूं सम्झो गर्ल गाइड जी आहे, सा पैराट्रोप फ़ौजी ऑफिसर जी हुअसि। होॾां हीअं ऐं असां वटि औरतुनि खे घरनि में बंदि करे ताला ॾियण जा प्रोग्राम। इंसानियत जे मज़लूम तरीन अध जी हिकिड़े नुमाइंदे खे हीअं खड़ाईअ सां बीठल ॾिसी तबियत खे राहत मिली। अकबर शाह अयाज़ लतीफ़ ॾांहुं मुंहिंजे लिखियल ख़त वॻ कीअं विसरिया ते तबसरो कयो आहे। मज़ेदार ख़त लिखियो अथसि। ख़त घणा गॾु थी विया आहिनि, जवाब ॾियणा आहिनि, पर भायां त जेसीं वाक थिए थो तेसीं किताब ते कमु करियां, पोइ जॾहिं थकी पवां ऐं वेसायुनि जी ज़रूरत महसूसु करियां, पोइ ई सना थोला कमु करियां। सिहत मजमूई तरह ठीकु आहे, विच विच में रुकावट पए थी, पर अहिड़ी ख़ासि न। अख़बार कुझु ॾींहंनि खां बाक़ाइदे मिले पई, पिनण खां छुटी पियासूं, पर कमु टपाई आहे। कॾहिं कीअं कॾहिं कीअं। टियों ॾींहुं नूरी नंबरदार अची कचहरी कई। पाण भाणस चाचस बख़ून कयो आया आहिनि। पहिरीं सज़ाई मौत हुयनि, पोइ जनम क़ैद थियनि। नूरो अॻु चर्स जो धंधो कंदो हो, सरहद मां ट्रक ते चर्स खणी सिंध में सप्लाई कंदो हो। मूंखे धंधे जो समूरो तरीक़ो ऐं उन जूं लाइयूं चाढ़ियूं अची सम्झाईंदो आहे। चए सरजी, धंधो चर्स जो बादशाह धंधो आहे, तो पारे खे त ॿिए कंहिं धंधे में हथु ई न विझणु घुरिजे। मूं चयुसि नूरा यार बसि अॻु ख़बर जा कान हुई, तो पारे यार सही सलाह कान ॾिनी, न त खणी ॿिया धंधा छॾे उहो धंधो करियूं हा, पर हाणे त ॿियनि फॾनि में फासी विया आहियूं। ॾुखारो मोह करे तमामु घणी पंहिंजाईअ सां माइटाणे नमूने चयाईं, सरजी खॾ में हणो उन्हनि फज़ूल कमनि खे, कहिड़ो फ़ाइदो। हिकिड़ी ॿ ट्रक वठि, ख़ुदा जो नालो वठी चर्स में हथु विझी ॾिस, तुंहिंजूं 7 पीढ़ियूं खाई कोन खुटाईंदियूं। मूं चयुसि माशा अल्लाह, करियूं था संगत सां सलाह, तो वारी ॻाल्हि ॿुधायूं था, पोइ ॾिसूं छा था कनि। टियों ॾींहुं चयाईं, सरजी मुंहिंजे ॻोठु अचिज, हरीपुर हज़ारा ऐं मंगला ॾे मुंहिंजे भरिसां वेठा आहियूं। विचां वञिबो त ख़ैबर जो लक 30-40 मैल थींदो। सिंधूअ जे किनारे ते वेठा आहियूं। असीं चऊंसि सीन, परियां मथे चवनिसि अटक। उते काबुल नदी सवात खां थींदी, अचो साणसि मिले। ॿिया बि कई नंढा वकरा अचो मिलनि, हर वकरो अलॻि रंग सभिनी जा जुदा। असां वटि हर क़िस्म जी पोख थिए, घर पहाड़नि ते हेठि ज़मीनूं पाणी जाम, भाॼियूं क़िस्मे क़िस्मे। हाणे त पपीतो बि थिए, पर कराचीअ वारे खां घणो वॾो। ओ हेॾो हेॾो पाणी मिठो, मच्छियूं ख़ूबसूरत, कढ़ी विझ त 10 ॾींहं पियो खाओ। उते महीनो माण्हू अची रहे त माइट ई कोन सुञाणींदसि, मच्छी नओ बनो थी पवंदो। पाणीअ में असांजी तासीरी ॿियो आहे। असांजा बि ॿनीअ जा टुकर आहिनि, हर क़िस्म जो फ़सुलु थिए। अञा जिते मुंहिंजा नानाणा वेठा आहिनि, उते जा नज़ारा ॾिसी त ॿी दुनिया विसरी वञे। आउं बि महीनू महीनू वञी नानाणनि में रही खाई पी मज़ा करे ईंदो हुउसि। नानाणा भला छा लाइ थींदा आहिनि, पर असां वटि दुश्मनीअ जो आज़ार। अॼु हिन हुन खे बंदूक हणी मारियो, अॼु हुन हिन खे गोलीअ सां उॾायो। पुराणियूं कनि जुगनि जूं दुश्मनियूं पियूं हलनि। असांखे त उहा ख़बर बि कान्हे त जंहिं दुश्मनीअ में असां मुड़ुस मारिया, तन जे वॾनि असांजो कयो छा हो जो असां उन्हनि सां पलांद कयो। बसि पलांद रहियल आहे, वठिणो आहे, वठिणो आहे त वठूं था, हाज़ुर। हाणे सॼो घर तो अॻियां वेठा आहियूं, शुक्र जो फांसीअ खां बचियासूं। बाक़ी आहे टीप, सो 8 साल सुका काटिया अथऊं, जेका रहियल आहे सा बि नेठि वेंदी कटिजी। कॾहिं न कॾहिं सरजी आज़ादु थी तोखे पंहिंजो वतन ॾेखारींदुसि। हमरा न गच जेतिरा फोटो स्टेट नकुल घुर्बल किताबनि मां कढी मोकिलिया आहिनि, अञा मिलिया कोन्हनि। परवेज़ खे चयो अथमि त जल्द ॿुधाए खणी अचिजो, ॾिसूं नसीब थियनि था या को फॾो थो थिए। आहिनि अलाए कहिड़ा कहिड़ा। अॼु जुमो आहे, जेल में सांत लॻी पई आहे। कबरियूं आहिनि से लॻियूं पियूं आहिनि, चिर चिर। अलाए कहिड़ो फ़ैसिलो मुंहिंजो अथनि। 3-4 ॾींहंनि खां अंबनि मथां कलाकनि जा कलाक पाण में झेड़ो लायो वेठियूं हूंदियूं आहिनि। ख़त कढी ॾिठा अथमि, मज़ेदार माण्हू वेठा आहिनि ख़तनि में।
सूंहं 2 ख़त लिखिया आहिनि। हिकिड़ो पंहिंजे हथ सां कागज़ जे टुकड़े ते आॾा उबिता इंगड़ा विंगड़ा लीका कढी उमाणिया अथसि। ॿियो पने चुटकीअ ते माणस वॾीअ खां ख़त लिखाए मोकिलियो अथसि। पहिरियों मूं सम्झो त माणस वॾीअ पंहिंजी दिलियां संदसि ख़्याल जी तर्जुमानी कई आहे, पर जॾहिं पाण खे खणाए हिते पहुती ऐं संदसि अखियूं ॾिठमि तॾहिं सम्झुमि त पाण लिखायो अथसि। 2/9/1982 ईस्वी। बाबा भूंवारो। मूं साइकिल वरिती आहे, साइकिल जी चाबी आहे, अमरता खे घुमाईंदसि। बाबा तूं जल्दी अचु, आउं वॾी थी वई आहियां, अमां सां ॿियो कुझु कोन। पिद्दू ऐं बाबा मूंखे मारींदा आहिनि। जीजी नूरनि वटि वेंदी आहे, अमरता नांद कुॾंदी आहे, साइकिल ते अमी चांहि काढ़ींदी आहे। ज़रीना उर्दूअ में लिखियो आहे, सेंसर जे अज़ाब करे लिखियो अथसि। तर्जुमो। सुबुह जा 8 बजा स्कूल। 5/9/1982 ईस्वी। मन उम्मीद त ठीकु हूंदे, आउं कुझु ॾींहंनि खां ठीकु न थी रहां। अयाज़ ठीकु आहे, अॼुकल्ह मूंसां स्कूल ईंदो आहे। अॼु अयाज़ खे चयुमि त कहिड़ो न चङो थिए जो पिणे पाण ॿिन्हिनि खे रस्ते ते ॾिसे त असीं माउ पुट केॾे प्यार सां पिया वञूं। अयाज़ मुंहिंजो दोस्त वारिस ऐं ख़बर नाहे छा छा आहे। संदसि आसरे ते पई जीअं। हिकिड़ो त उर्दू लिखण ई नथी अचे, इलाही चुकूं थी करियां लिखण में। अमरता सूंहं तंदुरुस्त ऐं ख़ुशि आहिनि। संदन माउ पीउ बि ख़ुशि आहिनि। नूरन कॾहिं कॾहिं ईंदो आहे, उहो बि ठीकु आहे। भाउ सां नाराज़गीअ में आहे। वरी इहा हयातीअ उन्हनि माण्हुनि सां न ॻाल्हाईंदुसि। उन्हनि माण्हुनि मुंहिंजी दिलि ॾुखोई आहे। गंदरीअ वारा कोरंगी आहिनि, ॾाढा यादि था अचनि, पर बसि नथो हले जो वटि न वञा। बाक़ी अतोलीअ जो को बि अतो पतो कोन्हे त किथे आहे, न वरी संदसि को ख़त थो अचे। तुंहिंजी भेण जे सलामती मोकिले। सोना चांदी ड्रामो ॾिसंदो आहीं या न? जे पोड़नि वारी किस्त ॾिठी अथई त कीअं मज़ेदार लॻी या न? मुसरत ऐं सूरत जा माउ पीउ ख़त पट लिखण जा बिना सुस्त, ही ॿई पंहिंजे ड्यूटीअ ते पूरियूं सरबस्तियूं ख़बरूं लिखियो मोकिलीनि। इजो 2:45 थिया। अमरतसर जालंधर टीवी शुरू थी आहे। स्क्रीन ते लिखियो पियो आहे, दिल्ली ॾांहुं ओवर टू दिल्ली। एशियाई रांदियुनि जे सदर ज़ेल सिंह तरफ़ां इफ़्तिताह में बाक़ी 1.25 कलाक खनि आहे। तंहिंखां अॻु इंदिरा मशल बरदार रांदीगरनि खे स्टेडियम ॾांहुं डोड़ शुरू कराइण जी रस्म बजा आणींदे नंबरदार ॾिसण लाइ अची सड़ियो आहे। ॿी क्लास जे हिकिड़े सियासी कैदीअ 2 पुड़ा बिस्कुटनि जा मोकिलिया आहिनि। मूंखे सूंहं ऐं अमरता सुको फ्रूट वग़ैरह ॾेई वियूं आहिनि। सोई नथो ख़तमु थिए। बिस्कुट त खाइण ई विसरी वेंदमि। 2 खां मथे टाइम थी वियो आहे, पर दिल्ली ख़ामोश आहे। रुगो ज़ूं ज़ूं जो दस्तूरी आवाज़ पियो अचे। 2 दिल्ली। हिकिड़ी अणॾिठल अनाउंसरन हिंदी ऐं अंग्रेज़ी ॾिसंदड़नि जी आज्ञा पई करे। परदे ते उन्हनि भारतीय स्टेशनुनि जा नाला आहिनि जन तां ही प्रोग्राम नशर पियो थिए। इश्तिहार 2:25। स्क्रीन ते लिखियो पियो आहे, एशियाई रांदियूं। हिकिड़े मोहतरमा हथ ॿधी ॾिसंदड़नि खे प्रणाम कयो आहे। हिकिड़ो जेंटलमैन टाइप बुज़ुर्ग अनाउंसर तारीफ़ पियो कराए ईंदड़ प्रोग्राम जो। माण्हू वेठा आहिनि, कंहिंखे उथियो बीहो पिया ॾिसनि। भांत भांत जा माण्हू, कई रंग, कई नस्ल ऐं डिज़ाइनूं। घोड़ा निकिता आहिनि। अच्छा, सदर जो बॉडीगार्ड पियो अचे। हिकिड़ो सिख थोरो झुकी ॼण पहिरें पई ज़ील सिंह सां मिलियो। डिप्टी वज़ीर आहे, रांदियुनि जो इंचार्ज बूटा सिंह। सलामी बैड पियो वॼे। ज़ेल सिंह खड़काईअ में आहे, काफ़ी रिहर्सल करे आयो आहे, वॾी रोब वारो पियो लॻे। ज़ेल सिंह जे खाॿे साॼे 2 सिख सफ़ीरनि सां मुलाक़ात। अरब, चीनी, जापानी, कई अजीब अजीब शकिलनि वारा सफ़ीर सॼे मुल्क जो खटियो सिखनि जे वात ते त बि सिख हिंदुस्तान में ॾुखिया। इंदिरा पई अचे, कंहिं जनरल सां गॾु जीप में बीठी आहे। अच्छा, पहिरियां ई सदर ॾेखारियाऊं, पोइ वज़ीर आज़म। हालांकि वज़ीर आज़म इफ़्तिताह पहिरीं कयो हो। रांदीगरनि जी डोड़ शुरू करे अंदरि छोकिरियुनि वांगुरु तिखी तिखी पई वञे। मूड में आहे। मार्च पास्ट शुरू थी रहियो आहे। अॻियां हिकिड़ी छोकिरी मथे ते अलाए छा खणियो पई हले। अफ़गान रांदीगरनि जो दस्तो, उन्हनि अॻियां बि हिकिड़ी छोकिरी टोकरीअ सां। इराकी दस्तो, सभु सूटनि में,
इंडोनेशिया वारा, ईरानी ॾाढियुनि सां भवाइता, उमान मज़ेदार कतार, अरब जुब्बा, उमानी जहिड़ा कराची जा मकरानी, बलोच जवान। ही त अलाए केरु आहिनि? आहिनि मुस्लमान। ही ॿिया मर्द ऐं औरतूं, औरतुनि जो को लश्कर आहे। अच्छा जुब्बा विझी आया आहिनि। कुवैत मर्द औरतूं। उत्तर कोरिया यूरोपी लिबास, औरतुनि जी पलटण। चीन अच्छा यूरोपी लिबास, टोपियूं लाहियो सलाम पिया कनि, सभु मुर्कनि पिया। जापान अछियूं टोपियूं मार्च कंदा अचनि, अछियूं पतलूनूं, वॾी लय चीन जहिड़ी। हिकिड़ी जापाननि तां त टीवी नज़र ई नथी हटाए, आहे बि शानदार, वॾो कटकल आहे। थाईलैंड अॻवान साड़ियुनि सां आहे, थुलड़ा बिंदरा, औरतूं बि फ़ौजी मार्च कंदा अचनि। नेपाल नेपाली टोपियूं, कारा कोट, चूड़ीदार पाजामा। पाकिस्तान जिना कैप, ॾाढा बुछड़ा था लॻनि हिन भवारी लिबास में। फिलिपाइन अच्छा टोपला लाहियो सलाम कंदा अचनि। बांग्लादेशी अॻवान हद हसीन आहे, खिलंदे अची सूट टायूं पायो पिया अचनि। छोकिरियुनि खे मेंढा विढ़ियल आहिनि, हिकिड़ी ॿिनि खे हैबतनाक ॾाढ़ी आहे। कहिड़ा अरब आहिनि? मंगोलिया। नंढड़ा ॿार बि गॾु। मलेशिया मुख़्तलिफ़ नसुल, हिकिड़ा रांदीगर फोटा कढंदा हलनि, हिकिड़ो सिख बि मंझंदि आहे, ॾाढो ठठो अथनि। यमन ॾखण गोॾ ॿधल जवान, अॻ में अजीब लिबास, ॿार बि गॾु, मथे ते रुमाल। यमन उत्तर सूट पीएलो, माण्हुनि पुरजोश इस्तक़बाल कयो अथनि। लिबनान 8-10 ॼणा इंदिरा हथ लोॾे इस्तक़बाल पई करे। बर्मा ॾाढो ख़ूबसूरत लिबास, मुरकंदा अचनि, कद जा डिघा सना। वियतनाम झंडे ते विच में हिकिड़ो वॾो तारो, पूरा सूट टायूं। UAE राज मुड़सनि जो, डिघा लय में। सिंगापुर शाम सूट टायूं सूट, छोटा टेडी। हांगकांग हिननि में बि सिख, भारत सिख, राजपूत, बंगाली, अजीब लिबास। रंग रंग छोकिरियुनि जी वॾी पलटण, हाथियुनि जो दस्तो आयो आहे। पहिरीं एशियाई रांदियुनि जो निशान खॼियो पियो अचे। बूटा सिंह ऐं ज़ेल सिंह माइकनि वटि बीठा आहिनि। ज़ेल सिंह तकरीर वरी पियो ॾिसियो पढ़ियो पकी करे। अपू हाथीअ जो निशान हवा में बुलंद थियो आहे। स्कोर बोर्ड अपू हवाई चिटीअ ते वेठो आहे ऐं हवा में पियो लुॾे। सवें कबूतर आज़ादु कया अथनि, आसमान सॼो अच्छा कबूतर थी वियो आहे। मशल बरदार अची विया, हिकिड़ो मर्द हिकिड़ी छोकिरी, ॿई मशल खणियो डोड़ंदा अचनि, सलाम कंदा अचनि। मर्द सिख आहे, छोकिरी त अलाए केरु आहे। इंदिरा ताड़ियूं पई वॼाए, ख़ुशि आहे अॼु। मशल बरदार जोड़ो डोड़ंदो वञे। हाणे ॿियो जोड़ो, हिन में बि मर्द सिख वीचारा ॾाघी चढ़ियो ॾुख ॾिसंदा हलनि। मुक़दस आग पहुती, अला रोशन थियो, भड़का पियो खाए। पुराणी यूनानी रस्म आहे, सदियुनि खां हलंदी अचे। पंडित रविशंकर जी मौसीक़ीअ में राग ॻाइबो, रांदियुनि जी आजिया में। दर्जने फनकार बीठा आहिनि, अछियुनि साड़ियुनि ऐं अछियुनि कमीसुनि पाजामनि में राग ॻाइजे पियो। साम्हूं अलाह पियो भड़के। हिन गीत जो अमिताभ बच्चन जो कयल अंग्रेज़ीअ में तर्जुमो पेश कयो पियो वञे। आवाज़ संदसि आहे, अमिताभ पाण बि वेठो आहे। हिंदुस्तानी दस्तो पंहिंजा क़ौमी लिबास पाए, हार सिंगार करे निकितो आहे। रांदीगरियाणियूं राजस्थानी, बंगाली ऐं ॿिया अलाए कहिड़ा कहिड़ा वेस वॻा पाए निकितियूं आहिनि। झूमक, पाज़ेब, साड़ियूं, सिंगारियल हाथी तयारु थिया बीठा आहिनि। कर्नाटक जा नाचू पिया अचनि, लय तेज़ आहे। नाचुअनि जे मथे ते अलाए कहिड़ा झाॿा ऐं झूड़ा आहिनि। अजीब हैबतनाक खोल खणी चाढ़िया अथनि, अजीब हैबतनाक खोल खणी चाढ़िया अथनि। दरावड़ क़ौम जो नाच आहे, अजीब ग़रीब मंज़र आहे। हाणे ॿिया दरावड़ी केरला वारा आया आहिनि, उहे अजीब खोल चाढ़े आया आहिनि। हाणे दुसड़े जी ख़ुशीअ जो नाच ज़बरदस्त। हाणे जनम अष्टमीअ जो गुजराती नाच, होलीअ जो राजस्थानी नाच, घाघरा ऐं पड़ा ज़बरदस्त कटक आहे। नथूं, बैंसरूं, झूमक। चकर हणण ॿाहिरि वियो हुउसि, ही त अलाए छा आहे। कारा कारा ज़ालूं मर्द, सभिनि जे तादाद में तेज़, कंधनि में ॿाहूं, हिक ॿिए में राग धुन बेहद वणंदड़। आदिवासी क़दीम भारतवासियुनि जो नाच आहे।
शायदि टंगूं पेर उघाड़ा सवी औरतूं हाणे दिल्लीअ जा शागिर्द पिया नचनि। छटियुनि जो नाच शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं, शागिर्दियाणियुनि खे पेरनि में घुंघरू, हाणे टिकरनि जो लिबास पहिरियल शागिर्दियाणियूं ऐं शागिर्दनि जो जिप्सी खाना बदोश नाच ॾाढो ख़ूबसूरत मंज़र आहे। टीवी वारा विचां विचां के चूंड माण्हू पिया ॾेखारीनि। नचंदड़नि मां सदा मलूक आहिनि। हाणे मेज़ो क़बीले वारा आया आहिनि। अजीब लिबास चीनियुनि जहिड़ा था लॻनि। चवनि था त हीउ नाच नचबो त माण्हू जो रूह आराम सां वञी बेश्त में पवंदो। हाणे कथक नाच जो रंग, होलीअ जो मंज़र, रंगनि जा फुहारा, ख़ूबसूरत नाच आहे। हाणे लायारी जो बंगाली नाच, मर्द ज़ालूं छट पिया कनि। हाणे लाबारो, हाणे सिप हथनि में लाबारो कयल अन्न पियो वारजे। हरियाणा सूबे जो नाच सभु औरतूं लाॾ ऐं नाज़ त को हिननि खां सिखे। साण मासूमियत बि, जहिड़ो ख़ूबसूरत लिबास, रज़ ज़र्क बर्क, अहिड़ा नाज़ ऐं अंदाज़ ऐं अहिड़ी सूंहं 60 खनि थींदियूं। चए उहो हरियाणा जो झूमर नाच हो। पर झुमिर त असांजो नाच आहे। झुमिर खे वॼाए छॾियऊं। हाणे पंजाब जो मशहूरु भंगड़ा नाच। हीअ फ़ौज किथां आई? टुकड़नि वारो लिबास, हथ परनाम में ॿधल, हेॾां ॿियो कटक ज़नानो, सफ़ेद लिबास, 4-5 दायरा ठही विया आहिनि। हाणे मर्द आया आहिनि। एशियाई खेलनि जी अलामत नंढड़ो हाथी अपू, उन जे शान में गीत। अपू मोतबर थियो, विच में राजा इंद्र बणियो वेठो आहे। संदसि आरती पई ॻाइजे, नाच बि पियो थिए धीमी लय में। उन सुर में अॻे अकबर जहिड़नि शहनशाहनि जे शान में कसीदा ॻाइबा हुआ। अॼु नंढड़े अपूअ जो वारो आहे। अपू जेको रुगो अलामत आहे, मंझंदि साह मां बि कोन्हे। सुभान अल्लाह, नाच को आहे छा? ख़ुशी, फ़ख्र ऐं अक़ीदत जा जज़्बा गॾियल आहिनि हिन मौसीक़ी, राग ऐं नाच में। हाणे लय ओचितो तेज़ थी वई आहे। हाणे ॿिया दस्ता अची विया आहिनि हर सूबे जा। जेके अॻु आया से बि हिन अज़ीम तरीन सारे हिंदुस्तान जे गॾियल नाच में शरीक थी विया आहिनि। मंज़र ई और आहे। चटाभेटी लॻी पई आहे हर सूबे जे नाचुनि ऐं नाचणियुनि में। इजो झुमिर वारियूं बि अची वियूं। ही यूपीअ जूं सभु गॾु आहिनि। हाणे सभिनी हथ ॿधी नाज़रीन खे प्रणाम कयो। मूंखे, ज़फ़र खे ऐं टाइगर खे बि प्रणाम थियो। मुंहुं असां ॾांहुं बि हुन। 5:30 थिया आहिनि वाच में। राति सूरज लिखियो आहे, प्यारा बाबा साईं शाल ख़ुशि हुजो। प्यारा बाबा तूं कॾहिं ईंदे ॻोठ में? ॾाढा मज़ा आहिनि। असां भठीअ ते वेंदा आहियूं पर मज़ो कोन थो अचे। जे तूं असां सां हलंदे त मज़ो ई ॿियो हूंदो। माण्हू चवनि था त मुनी ऐं हूर अव्हां जा पुट जा कॾहिं तौर थींदा? अमां यदि हूर ॿई चवंदियूं त अदा रसूल बख़्श ईंदो, आउं तौर कराईंदसि। अदी हूर पंहिंजे स्कूल जो कमु उतारे पई ऐं नसीम अदबनी सलाम मुंहिंजी मेहंदी हणियो वेठा आहिनि ऐं अमां मथे में हथ विझो, टोलर वेठी कढे। ॾींहं जो ॿार उथी विया आहिनि। अमां हैदराबाद कॾहिं कराचीअ पियूं वञनि ऐं असांखे छॾियो पियूं वञनि। तूं असां सभिनी खे कार में चाढ़े गुरोन ते वठी हलजांइ। प्यारा बाबा आउं तोखे ॾाढो यादि करियां थी। बाबा वाइदो थी करियां त आउं तोखे पहिरियों नंबर खणी ॾेखारींदसि। बाबा आउं 2 क्लास पढ़ंदी आहियां। आउं गंदली कुलली पिरिया असीं सभु हैदराबाद ईद करणु वियासीं ऐं गंदली रड़ियूं करे मूंखे हिकु माविया कपिड़ा ऐं ॻाढ़ी चपल वठी ॾिनऊं। तुंहिंजी प्यारी सूरज। मुसरत जा 2 ख़त आया आहिनि। लिखियो अथसि, ईद अचण वारी आहे, बाबा तूं छो नथो अची? ॻोठ में ॾाढा मज़ा लॻा पिया आहिनि। ऐं 2 दर्जे में पहिरियों नंबर पास थी आहियां। गंदली 2 नंबर, सूरज 3 नंबर पास थी आहे। नसीम ऐं अब्दुल गनी उहे ॿई तोखे ॾाढो यादि कनि था। तोखे 2-3 साल थी विया आहिनि। तूं अची हा त पाण को गरोन ते हलूं हा। नयूं बि ॾिसी हा, अञा बि आहिनि। तूं ज़रूरु अचु। असीं तोखे दुआ कंदा आहियूं त अलाह करे बाबा तूं जल्द आज़ादु थी अचे। फ़क़ति तव्हांजी धीअ मुसरत पली जो जुंगशाई। वरी लिखियो अथसि, बाबा तूं कॾहिं ईंदे? बाबा ॻोठ में बिजली अची वई आहे। ॻोठ में टेलीविज़नूं पियूं हलनि। मायूं त घरनि में वेहनि नथियूं। कॾहिं चवनि ख़बरूं पियूं हलनि, कॾहिं चवनि नाटक सभा पियो हले। बाबा अमाजन खे ख़त में चओ त असांखे तव्हांजी मुलाक़ात ते वठी हलनि। बाबा असांखे मुजीब ॾाढो तंग थो करे। बाबा तूं ईंदे त असां लाइ गुॾियूं वठी अचु।
तो लाइ ॿकर ऐं घेटो आहे, तूं ईंदे त ॿकर ऐं घेटो कोई भत रधींदासीं। बाबा असीं तोखे दुआ कंदा आहियूं, कांगड़ी टिमको ॾे बाबा, कांगड़ी टिमको ॾे बाबा रसूल बख़्श अचे, तोखे मिठो लोलो खारायां। असीं महिनत करे पढ़ूं पिया, नसीम, अब्दुल गनी, अब्दुल सलाम, होचिमिन सभु मिलियो पढ़नि पिया। बाबा मूं तोखे 10 ऐं 11 ख़त लिखिया आहिनि, पर ख़त अलाए तोखे मिलियो अलाह कोन मिलियो। बाबा आउं आखाणियूं ऐं लतीफ़ा ऐं ॻोठ ते अफ़साना लिखंदी आहियां। बाबा मूं सोचियो आहे त तूं नंढो हुए त तो जे ॿकरी हुई, ॿकरीअ खे कुही छॾियऊं, तो राग कछियो त जमादार मुंहिंजी ॿकरी कुसिजी वई। लिखंदड़ मुसरत। मुसरत जे भाउ नईम लिखियो आहे, बख़िदमत में जनाब प्यारा बाबा रसूल बख़्श अस्सलाम वालेकुम। प्यारा बाबा, अमां वॾी खे हफ़्तो अॻु में तमामु घणो बुखार ईंदो हो। बुखार बि मामूली न पर तमामु घणो, यानी 105 डिग्री ऐं कॾहिं 104 डिग्री बुखार ईंदो होसि, सो बि रोज़नि जे महीने में। पर डेली ऐं रोज़नि जे करे दुकान सभु बंदि हूंदा आहिनि। पोइ असीं बर्फ़ जे पोयां डुड़ंदा हुआसीं। सभिनी जाखरनि ऐं ख़्वाजनि घरनि में वेंदा हुआसीं, छो त उन्हनि वटि फ्रिज हूंदा आहिनि ऐं पोइ के बर्फ़ ॾींदा हुआ ऐं के मिड़ी कढी छॾींदा हुआ। मिड़े ईअं पियो कमु हलंदो हो। पर हाणे अमां वॾी ठीकु ठाक आहे। जेको बि डॉक्टर जीअं मरीअ खे चवे थो त तूं ठीकु ठाक आहीं, त सभिनी माण्हुनि खे चवे त हिन डॉक्टर मुंहिंजी बीमारी कान सुञाती आहे, हीउ ॼाणू न आहे। पर जेकॾहिं को नंढो डॉक्टर या कंपाउंडर चवनिसि था त तूं बीमार आहीं ऐं तूं खट ताईं न लह, त चवे थी मुंहिंजी बीमारी सुञाती उन ई आहे। बाबा अमां वॾी तव्हांखे तमामु घणो यादि कंदी आहे, ऐं एतिरो त यादि कंदी आहे जो उनखे तमामु घणो बुखार ईंदो आहे ऐं बीमार थी पवंदी आहे। फ़क़ति तव्हांजो नईम अख़्तर पलीजो। ग़ुलाम मुस्तफ़ा लिखियो आहे, ॼाम शोरो, 24/8/1982 ईस्वी। प्यारा बाबा रसूल बख़्श, मूंखे अफ़सोस आहे जो अव्हांखे हेतिरनि सारनि ॾींहंनि खां पोइ ख़त लिखी रहियो आहियां। उमेद त उन जी ग़लतीअ जी माफ़ी मिलंदी। हिन वक़्तु ॿिए साल सिविल इंजीनियरिंग में मेराण यूनिवर्सिटी जामशोरो में पढ़ी रहियो आहियां, जिते पढ़ाई सुठी हले पई, दोस्त बि चङा आहिनि। महिनत करे पढ़ां पियो, पढ़ायूं ॿई करियां पियो। अमां बाबा ठीकु आहिनि, पर कॾहिं कॾहिं डॉक्टर वटां चकर लॻाए ईंदा आहिनि। ख़त अलाए जे केतिरे क़दुरु लिखी सघिजे थो, ख़त जो लहजो ख़बर नाहे केतिरे क़दुरु लिखणु खपे, उन लाइ तव्हां लिखी मोकिलींदा। फ़क़ति अव्हांजो भेणज ग़ुलाम मुस्तफ़ा। अयाज़ ताज़े ख़त खां अॻु अंग्रेज़ी ऐं उर्दूअ में ख़त लिखिया हुआ। उर्दूअ ख़त में लिखियो अथसि तर्जुमो। प्यारा बाबा, 5 तारीख़ जी मुलाक़ात ते घर वारनि सां आयुसि पए, पर ऐन वक़्त ते चाचा वारनि चयो त हिन भेरे असीं मुलाक़ात कंदासीं। हाणे त ईंदुसि, पर अमां कान अची सघंदी, छो त वेकेशन ख़तमु थी वई आहे। कुझु ॾींहं थिया पूरो हफ़्तो ॻोठ में रही आयो आहियां। ॾाढो मज़ो आयो। असां सभिनी गॾिजी उते हिकिड़ो ड्रामो बि कयो, जंहिंखे औरतुनि समेत ॻोठ वारनि ॾिठो। अमां वरी ठीकु हुई। हाणे जॾहिं बि ॻोठ वेंदो आहियां तॾहिं साणसि तव्हां बाबति ॻाल्हि ॿोल्हि कंदो आहियां, जंहिं ते उहा ॾाढी ख़ुशि थींदी आहे, ऐं हाणे उन करे मुंहिंजो कुझु ख़्यालु बि करे थी। अॻिए दफ़े तव्हां सां कयल मुलाक़ात जो अहवालु ॾाढे मज़े सां ॿुधायोमांसि, जंहिं ते ॾाढी ख़ुशि थी। मूंखेसि तव्हांजी बीमारीअ बाबति कुझु कोन ॿुधायो। हाणे त सभिनी खे चवे थी त अयाज़ मूं में नई जान विधी आहे, न त ॿिया सभु मूंखे ग़लति ॻाल्हियूं ॿुधाईंदा हुआ। मुंहिंजा क्लास 18 अगस्त खां पिया शुरू थियनि। बाबा प्लीज़ मूं लाइ संजीदगीअ सां सोचियो त इंटर खां पोइ कहिड़ो शोबो खणां। फ़क़ति तव्हांजो पुटु अयाज़ लतीफ़। अंग्रेज़ी ख़त में लिखियो अथसि, प्यारा बाबा, गले में सूर अथमि, पर उमेद त जेसीं ही ख़त तोखे मिलंदो तेसीं उहो ठीकु थी वेंदो। तव्हांखे मालूम हुजे त गंदली कलेली ठीकु ठाक आहिनि ऐं टाइगर खे सलाम था ॾियनि। बाबा हिन वक़्तु सूंहं ऐं पिर पाण में विढ़नि पयूं हिकिड़ी डायरी तां। पिर थी चए त हीअ बाबा पोढ़े जी, बाबा पोढ़ो मुंहिंजो पीहो तोखे छो ॾियां। तंहिं ते सूंहं वठी रड़ियूं कयूं आहिनि। अमां ॿिन्हिनि जे विच में पेई आहे ऐं सूंहं खे ॿी डायरी ॾिनी अथसि। सूंहं ख़ुशि थी आहे। बाबा जल्द अज़ जल्द तोसां मिलंदुसि। आख़िर में जेल में पंहिंजे साथियुनि खे सलाम ॾिजो। बाबा प्लीज़ मुंहिंजे ख़त जो जवाबु जल्द ॾिजां।
तुंहिंजो प्यार कंदड़ पुटु अयाज़ पली जो। मुख़्तियार जे पुट ऐं धीउ लिखियो आहे अज़ मुल्तान 31/10/1982 ईस्वी। प्यारा चाचा जान, अस्सलाम वालेकुम। आपका ख़त मिला, पढ़कर बहुत खुशी हुई। वैसे तो आपने मेरी नवीसी या तहरीर की तारीफ़ कर दी है, हालांकि मेरी तहरीर आप जैसे बाइल्म अशख़ास की नज़र में क्या हैसियत रख सकती है, जिनका इलाका भी इल्म व फ़ज़ल का गहवारा था और जहाँ दीन व दुनवी कुतुब की बेशबहा दौलत थी। ये सब कुछ मैंने अपनी उर्दू की किताब के एक सबक सिंध में इल्म व फ़ज़ल में पढ़ा है। आपकी तबीयत कैसी है? जेल का क्या हाल है? कोई तंगी तो नहीं? और हाँ, अपने ख़त में ये भी ज़रूर बता दिया करें कि कब रिहा हो रहे हैं या किसी दूसरी जेल में कब जा रहे हैं, क्योंकि इनका तो कोई भरोसा नहीं। मैंने आपको देखा ही नहीं, देखने की बहुत हसरत है। वैसे तो मैं आपका खाका अपने जहन में बनाता रहा हूँ ताकि आपके आने से पहले आपको मिल लूँ। देखें मैं किस हद तक कामयाब होता हूँ। आप मुझे ख़त लिखते रहा करें और अपने भतीजे को भूलिएगा हरगिज़ नहीं। रिहा होकर भी नहीं, ख़त ज़रूर लिखिएगा। शुक्रिया। गुलरेज़ अहमद अवान। प्यारा चचा जान, अस्सलाम वालेकुम। आपका ख़त मिला, पढ़कर दिल बहुत खुश हुआ। आप मुझे ख़त लिखते रहा करिए, मैं भी आपको ख़त का जवाब देती रहा करूँगी। अल्लाह करे आप जल्द रिहा हों, क्योंकि मुझे आपसे मिलने का बड़ा शौक़ है। आपका ख़त पहली दफ़ा मिला था, अब मैं आपका फ़ौरन जवाब दूँगी। अब इजाज़त चाहती हूँ। फ़क़त आपकी भतीजी साइमा अवान। गुलरेज़ शायदि मैट्रिक में आहे ऐं साइमा 7-8 सालनि जी आहे। चौथीं 5वीं क्लास में हूंदी। मुख़्तियार जी ज़बरदस्त ख़्वाहिश आहे त आउं मथनि तवजो ॾियां ऐं संदनि दिलि तां अॻूणी महरूमीअ जो अहसासु जल्द अज़ जल्द ख़तमु करण में मदद ॾियां। गुलरेज़ जो नानू कटर मौलाना आहे, उनजो घणो असरु अथसि। मुख़्तियार भाए त मजान उहो कटर पणो बि निकिरे। सज़ाए मौत जे क़ैदी दोस्त लिखियो आहे 24/9/1982 ईस्वी। मानवारा साईं बाबा रसूल बख़्श ख़ान पलीजा साहब सदाईं मुस्कुराईंदड़ ज़िंदगियुनि जो मालिक रही। ईद मुबारक क़बूल कंदा। मूं मुक़ीद जूं दुआऊं तोसां ऐं पंहिंजी संगत सां ज़िंदगीअ जे हर मोड़ ते हमराह आहिनि। वरी मिलंदासीं जे ख़ुदा आहे, जे हिन जा कानून आहिनि, जे नेकियुनि जो अजुर आहे त वरी ज़रूरु गॾिबासीं। संगत जो ख़ैरु फ़क़ति न्याज़मंद। 25/11 सुबुह 6:50 लता फुल स्टार्ट आहे। जिया ले गयो जे मोरा सांवरिया, दहलीअ ते चीन ऐं कोयत ॻिचीअ जे एॾे पाणीअ में बाल रांदि जी मैच में लॻा पिया आहिनि। ॿाहिरां चकर ॾेई आयो आहियां। टीवीअ जो आवाज़ु चट आहे। मरमत पुठियां जेको वक़्तु ऐं पैसो बर्बादु थियो सो ॼणु अजायो। कुझु ॾींहं अॻु अकबर जो ख़त मिलियो, लिखियो अथसि ॻोठ 3/10/1982 ईस्वी। आओ उॾामी हंजड़ा सिर में सारियाई, मतां मारियई पाहेड़ी पह करे। मोहतरम पलीजा साहब सलाम। उम्मीद त नव बनो हूंदे। गच वक़्त जी लहर ऐं माठ खे टोड़े 2 अखर पियो लिखां। खीरु खीरु रहंदो ऐं पाणी पाणी। परेशानीअ जी का बि ॻाल्हि कान्हे। परवेज़ खां तुंहिंजा सलाम 6 छमाहीअ अची मिलंदा आहिनि। हवाल वठण ऐं ख़बरगिरीअ में तूं हूअं बि यगानो आहीं। छपर जा माण्हू ख़बरुनि ऐं हवालनि जो जेसीं पतो न कढनि तेसीं साहु न पटीनि। ख़ैरु सॼण उहे जेकी सघियूं कनि सो ॻाल्हियूं सॼण उहे जेकी सिघियूं कनि से ॻाल्हियूं सिघियूं थियनि ऐं ॾींहं पंहिंजी मुद ते गुज़रनि। अॼु तुंहिंजो नंढो किताबड़ो वॻ कीअं विसरिया वेठे पढ़ियुमि। प्रूफनि जूं घणियूं ग़लतियूं आहिनि। लतीफ़ साईं ऐं तुंहिंजनि लिखणनि जी वाक़फ़ियत खां सवाइ ॿियूं ॻाल्हियूं धीरे धीरे सम्झंदो ऐं खेसि लस्त न ईंदी। किताबड़े जे विकिण वारे हमराह खे चर्चे तौरु चयो हुउमि त दुआए कनूत पियो विकिणी या माॻई सभई दुआउनि जी गॾियल चोपड़ी, जंहिंमें वज़ू ऐं गुस्ल खां वठी मस्जिद ऐं क़ब्रस्तान में घिड़ण ऐं ॿाहिरि निकिरण जूं दुआऊं शामिलु हूंदियूं आहिनि। छो त अहिड़ियूं ॿियूं केतिरियूं ड्रेजारींदड़ इस्लामी चोपड़ियूं इस्लाम जा घण घुरा ऐं पियल पिया खणियो पिया विकिणनि।
मूं वारो चर्चो ॿुधी हमरा सफ़ा हेलड़ो थी वियो। मूं मथां कहल करे उहो किताबड़ो ख़रीद कयो, ज़हन में दिलि ते पाण वारो पथर न पर सिरोटड़ो रखी उहा ख़रीदारी कयमि। ज़हन में होम त यार परॾे ई आहे, कंहिं कर कान लधी हूंदसि, बंद जूं सोढ़ियूं भितियूं खाइण ईंदियूं हूंदसि, बर ऐं खाम जा धोॻंदड़ खूरा पिया ॿारींदा हूंदसि। सो मिड़ो ई पंहिंजी इनफरादी ॾुख साड़ ऐं कावड़ खे कंहिं गॾियल मक़सद जो पोतड़ो वेढ़े वेठो हूंदो, तलफ़ीन ऐं तबलीग करणु। भायमि त इजो थी मञांसि ना उमीदी संजरी निकिरे, ख़्याल होम त निसात थी किथां न किथां मञांसि अकेलाई विछोड़े ऐं रड़जी रूण माठ ऐं सब्र जे बंद मां वही हले। पर ईअं कोन थियो। सभु इम्कान कूड़ा निकिता। दफ़क में जेका थोफ़ाक लॻंदी सा हूअं बि अहिड़ा ई फाड़ा मारींदी। मुंहिंजो गज़ु खन त ठहियो, पर कई बरांगूं वञी ॿाहिरि खुतो। घणियुनि ॻाल्हियुनि लॾजनि उठ किताबड़ो पटे वेठुसि पढ़णु। वाह जवान वाह, बेशक ख़फ़ती आई, वण वॼाए छॾियई। ॻाल्हियूं ई और हुयूं। सच पुछी त ॻाल्हियूं सफ़ा ॻोठ ॿुधण ऐं ॻोठ वणनि जूं हुयूं। अहिड़ियूं ॻाल्हियूं समन या सूमरन कयूं हुजनि भली, बाक़ी हिननि जो त रंग सूंहं सवाद मेठाज तासीर निरालो हो। अयामनि खां पोइ पढ़ण ऐं पिराइण जी बाज़ार में अची निकितुसि। जेतिरो हड़ में होमि ओतिरो वापारु कयुमि। पंहिंजे अणहूंद ते ॾाढो अरमान थियुमि, पर वरी बि चंदन जो चुटको ई बसि। जे मासो ई मिले ई माल त पूॼारा पुर थिए ते राज़ी रहियुसि। मुंहिंजी राय आहे त हर वतन दोस्त, अवाम दोस्त ऐं इनकलाब दोस्त जेकॾहिं अयाज़ लतीफ़ जी जाइ ते पाण खे रखी हीअं सां हंडाए त रुॻो मोमड़ाई ऐं माकोती आहे। कंहिं अकेले खान टिट सां सोपारियूं भञंदड़ दादले लेंडाई भाॼोकड़ ऐं दुंबे जे पुछ जियां थुले थींदड़ लाइ उहो ख़त त सफ़ा मुंहं जी काती आहे। पर ॾेई चोवाया पिया लॻनि। मुड़ुस ऐं मुंद खणण ते एतबार कोन्हे। झांगियुनि सां जीउ जड़ियो ऐं वेड़ीचन सां वचन पारींदड़ पेट ऐं उरह खां था फाटनि। पीड़ियातन ऐं बुणियातन जी आऊं कोन थो ॻाल्हि करियां, बाक़ी मूं पारां त राति विच में पोइ ढाई वारे ड्रोड़ में शर्त लॻायो बीठा आहिनि ऐं ॾिसूं पिया त संदन खल बि साई थींदी पई अचे। उहा सूरत हाल सॼी सिंध में हिकु जहिड़ी पई लॻे। खोड़ीअ न पर खरे खे घुमरो ॾिनल आहे। कहिड़नि जवाननि जा लाला ॻणायां, जन मिटी पे खाधी से सुखदासुनि जा साह पिया वठनि। मानीअ मच्छीअ जो नालो वठी हरण ऐं तलोर जा खाराया खोड़ मिलंदा। बाक़ी जेका कसर रहियल हुई सा तुंहिंजे ख़त सफ़ा पूरी करे छॾी हूंदिन। ॾुख जी कड़ाहण खे भञण लाइ थोड़ा सुख बि ज़रूरी आहिनि। उन नुक़्ते जो छेव किथे थींदो सा ख़बर खावंद खे हूंदी। माॻई कोड़ाण भञण लाइ मुल्क सॼो मिठाई न थी वञे। कीअं ॻाल्हि पेच में अची वेंदी या माॻई ॾहियूं ॾहियूं थी वेंदी। ॾिसजे त पाणी चढ़ी वञी किथे थो बीहे। चङो सजोड़ी फ़क़ति अलीअ जो औलाद सैद अली अकबर शाह भठोरे वारो। दिल्लीअ तां भारत ऐं हांगकांग जे विच में मर्दनि जी हॉकी मैच पई हले। भायां त परीहं ख़तनि जा जवाब ॾियां, अॼु किताब ते कमु करिणो आहे।